अगर आप भी चाहते हैं नए वीडियो एवं नए ऑडियो देखने एवं सुनने के लिए तो हमारे गोल्ड स्टूडियो चैनल को सब्सक्राइब जरूर करें एवं बेल आइकन दबाना ना भूलें। Produced by Gold Studio। हम अगुआई एगो लोड़ी सुना दीना, जाई हम अगुआई एगो लोड़ी सुना दीना। राजा जी आज ठोक के सुता दीना, राजा जी आज ठोक के सुता दीना। जाई हम अगुआई एगो लोड़ी सुना दीना, जाई हम अगुआई एगो लोड़ी सुना दीना। राजा जी आज ठोक के सुता दीना, राजा जी आज ठोक के सुता दीना। चूल्हा पानी डाल के बुता दीना, गरम बावे चूल्हा पानी डाल के बुता दीना। राजा जी आज ठोक के सुता दीना, राजा जी आज ठोक के सुता दीना। दीना राजू मोनू बुटी जबर जैसे हम जिया जुरा दीना। राजा जी आज ठोक के सुता दीना, राजा जी आज ठोक के सुता दीना। कृष्णा रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली।